दो का कहाँ घूमल जाई जहाँ तहाँ। धान उन तो सब दहिए गल बा। हाँ ठीक कहता। आ मकई के दासा सब सूख पाके खराब हो गल बा। हाँ चलल जाओ बाहर कुछ कमाल जाओ। हाँ ठीक है कहता रहा चले के कुछ कमाल धमाल जाओ सब गहूँ तो धार से दही खत्म हो गल बा। हाँ का हाँ तब का कुछ कमाल जाई बढ़िया काम कल जाई। हाँ ईमानदारी पूर्वक कोनो काम करके बाल बच्चा के अपन देखा। ना ना चले के कमाल जाई। हाँ खूब दारू पियल जाई खूब कमाल जाई ना ठीक ना ये सब काम ना कर जाई। का चले के अब का कल जाई। हाँ चले के घरे हाँ कोनो बढ़िया से काम कर ली ईमानदारी पूर्वक काम कर ली प्रोग्रेस में होखल जाई। हाँ ठीक है आगे एथियो तो बा अब कमाए धमाए के हाँ ठीक बा चले के खेती परिवार सब तो सही बर्बादे होता। उन्हें कोरोना के आयल हाला उमें सब काम धंधा चौपटे हो गल बा। सब जगह बेरोजगारी फैल गल बा। चले के हाँ दिल्ली चल जाओ कहाँ चल जाओ। हाँ दिल्ली चले के बढ़िया से अपन कोनो ईमानदारी पूर्वक काम कर जाई। हाँ हाँ पेट के गुजारा कर ली अपन बाल बच्चा जौन बा सब बढ़िया से रहन तो। हाँ बढ़िया चले के दोस्त ए दोस्त हो चले के जल्दी ट्रेन के लेट होता। हाँ चले के होइए गल बा सब कुछ होनो का हाँ, हाँ। चले के आज चलो टोक देलक रास्ते में बुझा तो यात्रा खराब हो ए मर्दा कमाए चलो लोग पिए ऊपर में तारी पे चढ़ाई पिए हाँ कहाँ मिल ना दोस्त चले के इनका फेर मत पड़ा चलो रुको ना ना तारी ऊपर में ऊ का नाम आइन रे वे मा पूरा एकदम ना दोस्त चले के उनका ठीक है भाई आवत तनी सता ठीक ठीक बा भाई ठीक बा जा लो पूरा कमा लो चले के हां वो जो ना रास्ता में अदमिया भेटा लखा हां ओकरा फेर मत पड़ी ह का उ महा पिय करबा। ये मर्द थोड़ा सा पियो लेती आ देखो पियले के चलते हां सारा हमने के पूंजी बर्बाद हो गल बा। अब दू पैसा बाकी तब मैंने लइका फैका घर में बारन सौ ओकनी के भरन अपन होई। बढ़िया रहल जन लो अरे तो उ पियले के चक्कर में तो उ खुद बर्बाद बा तू बर्बाद हो जइतो। ना ना थोड़ा सा चले के हमनी के बढ़िया काम कइल ठीक बा चल अच्छा ईमानदारी गेला खैला से सब पूंजी बर्बाद हो जाला। दू पैसा बचा के हमनी के रकम तो कितना हमनी के इज्जत पानी संभार में आई। चले के जानत रहो पहले तो 1 महीना कमा लिया खूब पियो जी खाई। अरे पियला से बताओ पियला से सब शरीर को बर्बादी हो जाई बीमारी आ जाई हैं बा के बर्बादी बा के अब कहला बढ़िया चीज हमनी के खाए हौ, तो हौ। पीएम सा और कांता चचवा कम पिएला हां कांता चचवा कम पिएला का होलई अरे तब पियले के चक्कर में तो सब पूंजी बर्बाद होता है। सब बाल बच्चा भूखले मरता टिटियाता ठीक बा चलो चलो ट्रेन छूटी चलो बढ़िया से हमनी के खाए के बढ़िया से सुविधा बाबा कौन बाबा हवन हो तनी हम देख के आवत तनी। बे मर्द चलो कमाए अरे रोका ना भाई तो बाबा के फेरा में कहला पड़ता रह चलो होने कमाए बाबा के तनी से देख लिया क्वेश्चन बाबा का करता है ए सब ढोंगी बाबा होलन सा चला अरे तो देख लिया देखे में का दिक्कत है। अंतर आई बाबा बहुत ढाबा होलन सा कि बाबा के विश्वास ना करे के चाहिए ठीक नो चलो कमाए हमर अच्छा यार तनी देख देख ले बढ़िया से मर्द मन पर अच्छा ठीक बात तीन देख चार लिया दिन तनी होकर क्वेश्चन बाबा बाबा से भेंट कर लिया बा खाली भेंट करके आवत तनी तो जा भेंट कर हम जाता नहीं खाली भेंट करके आवत तनी ना तो तू जा हम जाता नहीं जा ठीक बा चलो चले आवत तनी हाँ, जा। बाबा ए बाबा बाबा देखी कोई कुटिया में आयल बा चेला कोई बाबा गोर लगे बाबा गोर लगे बाबा खुश रह बच्चा हाँ बाबा बोला हम जात नहीं है बाहर देखनिया कि और कुटिया बा अच्छा कैसन बाबा बानी कहीं सब भेंट कर ली
कहाँ जात रहा बच्चा? हमने के बाबा जाते हैं सब बाहर कमाए। अच्छा ठीक बा बच्चा, तो तू जा, हमने के शादी फकीर के काले ले बा। हमने के तो यहाँ जय जयकार करत रही ले जा हैं, कुछ मिल गए तो भोजन बतर हो गए। अच्छा बाबा रुआ भी का सीखे के मिलेला? सीखे का फेर में मत पड़ बच्चा, जा तेरा 10 रुपया कमाए, जा कमा के आओ। ना बाबा बताई ना, हमहू मन करता कि यहीं रह जाई। तू ना मनबो ना। तो देखो यहाँ भूत भविष्य वर्तमान ये सब तीनों के ज्ञान दियाला। ई का होखेला बाबा? भूत भविष्य वर्तमान मतलब ई का होखेला? यहाँ रहबो बच्चा, हाँ। सब समझ में सब ज्ञान हो जाई। अच्छा हाँ माने आगे पीछे के बात सब हाँ, बुझाए लगी। आगे आगे पीछे सब तरह समझ में आ जाई। अच्छा हाँ और कुछ सीखे के मिलेला? बहुत कुछ सीखे का मिली। कुछ यहाँ लोग रहबो कहेला तो कि हम सांस रोके के सिखाइले, वो सिखाइले का? वो सब ज्ञान हो अरे जाई। बाबा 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 सब बाबा ज्ञान ई हो तो हम जाई, चाहते सब रहे ज्ञान कि हो हम जाई। सांस रोके के बीमारी के जौन सांस रोक दियाला। हाँ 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 उहे हम सीखे के आयल तो खोजत नहीं कितना दिन से। वो सब के ज्ञान तारा हो जाई। यहाँ अरे बाबा रहबो तब हम बाहर ना जाए, अब रउए भी रहम। हमरे भीरी रहबो हाँ तो सेवा में लग जा। ठीक बा, हम लाग जातानी, कपड़ा उतारतानी, अब रउरे सब सेवा रखो होई। यहाँ ठीक बा, अब हम अथी करतानी, रउए भी रह जाएम। हाँ ठीक बा, हाँ हाँ सब और व्यवस्था हमरा के हो जाई। विद्या सिखाई। एकदम ठीक बा। सिखाए। हम आवतानी, कपड़ा चेंज करके। आवो पटना रेस्पेक्ट बनल बाबू। दिलवा के कारा से लागल बा, अरे नशा शराब मोती तो नचती बोतल। चिकना क्या भाई? अपन क्या हाल बा ए भाई भाई? चिंता हो। प्रणाम। हाँ भैया काहेगा? ये तो हमने के ओहो हमू तो बहुत दिन हो गेलो पियला जान लो। जल जीवन हरियाली से ले आल बनी। हो तनी बनाओ बनाओ लो ना बनावले बा लो। ऐसा बा मो तो के तारीफ फेल क गेल तो आइल मोती नाम के हैं लो बनावल बा लो। ना ए चिकना पे मर दे बच्चा के बैठा। क्या करबे पार्टनर, बहुत दिक्कत बा जिंदगी में। हाय बाप रे बाप की एकरा भिरी के हो? ए मोती नाम के मर दे खाटी माल पानी बिना पियले मार गइल। मार गइलो। यार देख आप जान ये तारा। मर तू ला रे। जात रहनी ह कमाए, हाँ लोग गइल हो लोग। हाँ एगो हो सरवा रहल हमर दोस्त, अच्छा उ हो बाबा के फेरा में पड़ गइल। हाँ बताओ जे मिलेला तने का? और बाबू अब एगो गाछी में बैठल अरे रहला। महाराज बेटा रे हमारो ढेर पर वचन देला कम करने बात छोड़ के भाग गई। जान लो उ ऐसन का छोरा ओकर हमनी के पियल जा, हाँ लेकिन बड़ा बढ़िया बा हो। हाँ अरे वो ढवक ललिया, हाय, हाय, हाय। अरे गाना के बोलिया, अरे अखिया के तहारा हो धना, अरे पागल बनवले बा नाक के नथुनिया, अरे सुनवा के तोहरा सिंगार। दारू जिंदाबाद दारू जिंदाबाद। अच्छा दोस्त लोग हम अब चलो हम चलो जात हन फिर। चलो चलो फिर आइए फिर आएगा। बाय बाय चल भाई हमने बाय टाटा। सर कहने को ले ले हाँ गुरुजी। नहीं का चलवा पहले ना आया आई नहीं का चलवा गुरुजी। आई नु आइए गल गुरुजी। हाँ आनंद रहा बैठा चला तब चला। हाँ गुरुजी। सेवा बढ़िया से करो बाबा। हाँ चला। हम एगो साथे हमरा लखा चेला बा। अच्छा अच्छा ऊ बहुत दारू पियला जनिन। आ ऊ चल गला अपना दोस्त के संगे कजने कहाँ चल कहनिए कि चलो देख ली बाबा का करतनी, कहाँ बाबा के घर बा का करतनी। अच्छा अच्छा आ ऊ चेलवा बुझी कि खाली पिए के फे में रात दिन रहेला। हाँ कहनिए कि चलो कुछ बाहर से कमायल जाओ देखल जाओ। हाँ हाँ कमाई के अच्छा। चाहिए।
तो ऊ खाली खाही पियही के फेर में रहेला, सारा पूंजी पैसा रुपया पैसा के बर्बाद कर देवेला। अच्छा नीनू हाँ अब बाल बच्चा क्यों दे जी ना उ तो जेबे ना करी। कनी कि देखी तनी का- बाबा भीरी का दिक्कत बा, कहाँ 2 आदमी बाटे बाबा भीरी, तनी से हमहू देखी बाबा भीरी कुछ सीखे के ज्ञान अच्छा उन्हें मिली। चला हम्म। अब तू लोगों ने बहुत सेवा कइलो, हाँ बाबा। अब चला लोगों ने तहा लोग के हम योग सिखाई हाँ ठीक बा बाबा। हैं। हाँ चले के। हाँ तो यहाँ से चलो हाँ आ चाह ना लोग बाबा तले हौ सांसवारो के लिए पहले हमरा के सिखा दे, उहे जरूरी बा। तो चलो वहीं चल के सिखाए। अच्छा ठीक बा गुरुजी चले के। चलो बच्चा बा तने उठाओ उठाओ बच्चा बा उठाओ रे। हाँ। चला बच्चा ठीक से बाबा गिरे मत। धइले रहिए। चल बा धरी है धर जी बैठा लो। अब जे बा ते हम योग तालो के सिखावत तनी ठीक बा। जी गुरुजी। तो हम जैसे जैसे करे जी गुरुजी। ऐसा ही करी। हेलो ठीक बा बाबा। चला जी गुरुजी। जी गुरुजी। ये पहिलका हो गए जी ठीक बा। जी चला जी गुरुजी। जी अब भाई दूसरका तो नहीं करा लो। जी हाँ अब देखो अब भाई तीसरका हो ठीक बा। जी जी चला जी गुरुजी। जी गुरुजी। अब आओ लास्ट एकदम जे तो चला जी गुरुजी। जी गुरुजी। अब आवा लोगन ई लास्ट जोगा जौन जे बा जी तहा लोग का सिखावत तानी हम। जी गुरुजी। तैयार हो जा। जी तैयार बानी। आओ अब हई देख जेबा से शुरू हो जा। हे पोजीशन में आवा लोगने आ गई लो। जी गुरुजी। तन ठीक से मारा चला। अब तन एगो हई मारा लो। चला मार मारा चला मारत रहा हैंगा हैंगा मारा चला हैंगा चला सुत आ उठ आ सुत आ उठ आ सुत उठ जा चला उठ जा। उम्र सारी और हरी रे बाप मिल गए। सोना के घोइला
ठीक भरे बाप दोस्तवा हमर भाग गइल तेमे से आधा लिहित नु बताओ अब तो हम राजा हो जाम रे बा अरे बाप रे का हो गइल हो ओए का हो गइल अरे दोस्त हो का कहल जा अरे बाप का भइल अरे देखो काटी हो गल बारे बाप रे बाप जा और बाबुआ के फेरा में जा कहनी है चल हमरा साथे तो हम खूब पैसा वैसा कमा के आइल बानी है देखो सोना के घोइला मिलल है देखो तो सोना हां खाली सोने बारे में कहां से आ गल हो आइल हनु मिलल है हमरा कहू अरे बाप रे बाप पोर में काटी हो बारे तो जा बाबुआ के फेरा में रह जा ना कहनी है चल कमाए त ना जान सीख जा सीख अरे बाप रे बाप भाई दोस्त निकलना हो अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप बाप रे कितना काटी होल हो बाप रे बाप कहनी है बाबुआ के फेरा में मत पड़ ना बाबुआ के फेरा में पड़ जा कहले रहनी है कि बाबा ढाबा के फेरा में मत पड़ ना ना हमर बाबा बाबा ढाबा के खेले में पड़ तारा बैठ अरे बाप रे बाप बाबा चला हां बाबा ई का हो गल बचवा बाबा गोर में काटी हल गल हो अच्छा अरे बाप रे बाप बाबा अब हम रउआ भी ना रहम ना रहब ना अब हम रउआ भी ना रहम बाबा अब हम जाता हन दोस्त जरे दोस्त जरे जइब हां बाबा चलता हन दोस्त जरे बैठा बैठा सुनो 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 हां बाबा बोली तू अपन अब तनी भविष्य देखत ध्यान धर भविष्य देखा अपन तार भविष्य का कहता अच्छा ठीक बा बाबा हम ध्यान लगा के देखत हनी देखत बाप रे बाप ई बाबा बर्बाद करी इनका बाबा बच गनी बाबा बच गनी यही से बाबा कहनी बच है गई। कि बच्चा अभी का देखला है बाबा हम देखनी है कि अभी तो हमरा फांसी हो खेली लख अच्छा और सेवा के चलते हम बच गनी बाबा धन्यवाद तहार बाबा, अतने बच पर गनी। कल्याण हो गए जी बाबा बच अब गनी ओकर भविष्य देख कि उ का कहता दोस्त के दोस्त के भविष्य देख हमार भविष्य में तो कहे बाबा के कहे अच्छा, ठीक बाबा देखत हनी देखता बाबा प्रणाम प्रणाम दोस्त के तो राज तिलक होखे वाली लख अच्छा खराब काम करे के चलते इनकर थोड़ा सा सोना के घड़ा मिल के रह गए बताओ चाल चलन ठीक रही बढ़िया से रहते दारू शराब ना पियते जी बाबा तो आज इनका राज तिलक होइत ओए ना बाबा। होइत? देख लो ओए चल एक बजा जल्दी चलो देख लो अरे ना बाबा के बाबा बात ना तो जाम हमरा अच्छा खूब बात समझ समझ में आ गल के। सब खुलम खुला हो गल अब हमरा आंखों आंख दिखाई देता भूत भविष्य वर्तमान तीनों सब देख आगे लेला। पीछे देखत नहीं हम हाँ देख हमरा ये समय में फांसी हो जाए के लख आ इनका बाबा इनका होके के लख राज तिलक उठन बैठन खान पीन के चलते इनका थोड़ा सा गहना गुड़िया रुपया पैसा मिल मिल के के रह रह गए। गए जी बाबा अभी भिखार के भिखारे रही हैं जी जी अब इनका राज तिलक ना हो ना होई ना ले होई जाई बाबुआ तारा के जा हमरा फांसी होके के लख बाबा हरुआ के फांसी से बचा आनंद आनंद बच्चा एकरे के भूत भविष्य वर्तमान कहल जाला जी बाबा खुद हमरा समझ में आ गल बाबा अब अब से हमरा से कोनो प्रकार के गलती ना होई हम अपना दोस्त के भी कहम कि दोस्त तू सुधर जा बढ़िया तोहर चाल चलन रही आए तू तोहर राज तिलक हो जाई अरे दोस्त तू संभल जा अभी से बाबा के गोर पर आ संभल जा चल अभी से ये सब काम छोड़ा चल तू कह तारा तो ठीक बा बाबा के शरण में आ जा आनंद तोहर रह बच्चा कल्याण कल्याण तोहर हो हो जाई। कल्याण हो कल्याण हो कल्याण हो उठा बच्चा बाबा रउआ हमार आँख खोल देनी हाँ तो हम बहुत दूर चल जात रहनी है दुनिया से बाबा हमारा ई खोल सब देनी कुछ काम नहीं खे करे हम के देख लेनी ठीक अपना बा बाबा, तरफ ठीक से बा रउआ जौन भूत कहे भविष्य होई बा। वर्तमान आनंद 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 ठीक बाबा बाबा अब हमार आँख खुल गई अब है सब हमरा कुछ ना चाहिए ना, ली रौरे जवन करे के बाप करी चला
हाँ गुरुजी रख कुटिया में रखी है, हम्म, चेला लोग आई, हम्म, भोग लगाई। हम्म। देख अच्छा काम करब अच्छा नतीजा निकली, बुरा काम करब बुरा नतीजा निकली। अब हम कुछ ना करो। हाँ तो आज से ये सब काम छोड़, दारू शराब ये सब नाच गाना सब बढ़िया से कमा आ खा, भगवान कल्याण करी। बाबा की जय। बाबा हमनियों पर कृपा बनैले रखी। पियले बारा आ बाबा हैं? तनी से दूर रहा सा, दूर रहा सा। आ बाबा हाथ कृपा तक हाथ। आ बाबा कृपा ठीक बा कल्याण हो, कल्याण हाँ, हो, बाबा, कल्याण हो जाए। आज से दारू से आज से दारू बंद, आज से दारू हट हट बंद बंद दूर रहा, बाबा से दूरा दूरा बंद बाबा से दूर रहा। ठीक है बाबा, माफ कर दी, माफ कर जाए दी। ज्यादा आओ आज से बाबा। तोहनियों का कल्याण आ हो। बाबा तनी से आई भभूत हमार तनी तनी चाट ले असल सा जैसा जैसा तोहनियों का कल्याण हो। जय बाबा। बाबा की